जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे मोर यूट्यूब चैनल निधि ब्लॉग्स म। त आप मन कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो। अउ मैं बनात हूँ दे भुट्टा ला बनावा संगवारी हो, भुर्रा यानी के लइका मन बर। त आज के ब्लॉग वीडियो में बने रहिए कंटिन्यू। हमार घर का सब्जी बने हे संगवारी हो, चला बैक कैमरा से दिखात हूँ आप मन ला। हमार घर बने हे लाल भाजी आलू, टेस्टी टेस्टी बने हे संगवारी हो। कोन कोन ला पसंद हे कमेंट करा। अउ ए हरे भात, अउ ए हरे दाल, गरम हे संगवारी हो, जर गे हे हाथ ह। ए दे भुट्टा, कोन कोन ला पसंद हे भुट्टा, भुट्टा, भुट्टा? कोन ला पसंद हे भुट्टा, कमेंट करके जरूर बताहा। अउ आज के ब्लॉग वीडियो में बने रहिए कंटिन्यू। आप मन कैसे हवा, कमेंट करके बताए करा। हमन तो बढ़िया हवन, सर्दी खांसी धरे रहिसे, छोड़िस थोड़ा संगवारी हो। ए दे बहुत सारा हेवय। ए दे। त मोर ब्लॉग वीडियो ला मया दुलार देवा संगवारी हो, शॉर्ट वीडियो भी देवा अउ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करहा। त चलो आज के ब्लॉग वीडियो में बने रहिए संगवारी हो कंटिन्यू। अभी जरा जलत हे संगवारी हो। बनाहा गैस में नहीं, गैस में भूनबे त अच्छा नहीं लगे। अब गाँव कति बर रहितेन त आगी में भूनतेन त आगी के जलथे संगवारी हो। आगी नहीं है तब एला आगी समझ लेथन, गैस में उतना नहीं मिठावय। मन समझ सकथो, अच्छा लगथे गैस जो आगी में भुंजाथे ना। मोर मइके में ना बाड़ी में लगावय बाबू पहिली, त आगी में भून के हमन खावन, मस्त लगे। अब कहाँ, अब शहर में आगी वागी कहाँ देखा, पानी बरसात में, तब ठंडा दिन में बढ़िया बनथे आगी वागी जला। त आज के ब्लॉग वीडियो में बने रहा कंटिन्यू। चला मैं भूंजे के बाद मिलथों संगवारी हो। ये दे भूंजत हन भुट्टा ला, ये दे इतना हवे, अउ इतना छिलका हे संगवारी हो, एक ठा खराब निकल गे थोड़ा सा, पानी बरसात में गले टाइप हो जाथे। अम्मा के भात बनत हे, बनात हूँ। छिलका कतना सारा हे देखा संगवारी हो, भुट्टा कम हे, छिलका ज्यादा हे, इसने होथे। चला त बने रह। पानी सिटीर सिटीर गिरत हे, पानी सिटीर सिटीर गिरत हे। ये गाना ट्रेंडिंग में चलत संगवारी हो। पानी सिटीर सिटीर सावन में गिरत हे। हमन खाबो भुट्टा अउ पानी के गिरत हे, मजा लेबो भुट्टा के। फटाफट फूटत हे। लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करिहा संगवारी हो। रक्षाबंधन में कोन कोन साड़ी वाली पहने हो बहिनी मन, कमेंट करके जरूर बताहा। संगवारी हो, वैसे के ले रहे तेरे सिंदर एक तोला पता रहे भुट्टा भूंजा कहिके? आ तो, आ तो, आ ना। बाबू, भुट्टा भुंजाही। भुट्टा भुंजाही? चल ना, खाबे? खेलबो फाइट वाला। ठीक है ना, फाइट वाला खेले जा। ए, लाडली बाबू। देखा, कुची के फरमाइश, दोपहर के कहत हे, "भुट्टा भून, भुट्टा भून।" ये अभी भून काम कर दो। खा लो आप मन भी। चला त ब्लॉग वीडियो में बने रहा संगवारी हो। एती ले अंधेरा दिखत हे, ये देखो। संगवारी हो, एदे पुची आ गे हेवय। हेलो गाइस बोलो बाबू, हाय गाइस बोलो, हाय करो, हाय, हाय गाइस। क्या कर रहे हो आप लोग? अच्छे हो? हाँ। मैं तो भुट्टा खाऊंगा, बोलो। हाँ, मेरी मम्मी बना रही है। हाँ, मैं खाऊंगा। कै ठो? क्या? एक ठो खाएगा? अच्छा लगता है? दादी के लिए? नहीं दूंगे। हम दोनों आज तक खाना खाबो, ठीक है? सबके लिए खाते हैं बाबू, दादी को, दादा को, चाची, चाचा, भैया, सब खाते हैं। अरे, पर तो कम है। कम है? हाँ। तो बांट के खाएगा जी, कम है तो। पेंसिल ला अपन स्कूल। संगवारी हो, एदे भुट्टा भुंजा गे हे। आप मन ला कच्चा थोड़ी दिखत हे, मैं बताया करूँ करके। वो वाला भी भुंजा गे संगवारी हो, चना खाए के बाद में बनाओ। बाय बाय। संगवारी हो, बैकग्राउंड में इतना ज़्यादा आवाज़ आवत हे, वीडियो बनात हूँ त पानी गिरत हे, त बहुत ज़्यादा झरझर झरझर बहुत ज़्यादा गिरत हे। तो चलो ब्लॉग वीडियो में बने रहा। तै का खाथस किरियान? कौन लाया है भुट्टा को? दादा। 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 और कौन भूंजा है? मैं। तै भूंजे, तै भूंजे, तै भूंजे। मैं। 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 तै भूंजे हस? हाँ। चिपला। किचन में है। काकर से भागी तो? मजा आथे भुट्टा खाए। और भुट्टा खाथे? हाँ। अरे मेढक। ऐसे करना मम्मी, ऐसे ही मांग। मेढक का खाथे? मेढक का खाथे, तै बता तो। पता नहीं। मेढक सब पलाट खाथे। कीड़ा मकोड़ा नहीं खाथे? मेढक तो कीड़ा मकोड़ा खाथे। त इंसेक्ट। इंसेक्ट में माना। कीड़ा मकोड़ा, उड़ने वाला। उड़ने वाला? जो कल आ रही थे। हाँ। और मैं कल से गलत हूँ। ना, ना, ना। गलत हूँ। हाय कर दे क्रिया। चोरैया कर मुँह, हाय ऐसे करते हैं। मैं बाय करना, मैं बाय करना। चल, तै बाय कर डरे हस जी, कै बार करबे? बाय।